नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। कुवैत के मंगाब शहर में बीतल बुधवार के सुबह बहुमंजिला इमारत में लगल भीषण आग में मृत 45 भारतीयन में से 3 गो यूपी के निवासी बतावल जा रहल बाने। ये जानकारी सामने अइले के बाद योगी सरकार हरकत में आ गई। मुख्यमंत्री के निर्देश पर प्रदेश के आला अधिकारी विदेश मंत्रालय और कुवैत स्थित भारतीय दूतावास के अधिकारियों से लगातार संपर्क में बाना। जानकारी के अनुसार मृतकन में यूपी के प्रवीण माधव सिंह वाराणसी, जयराम गुप्ता गोरखपुर और अंगद गुप्ता गोरखपुर के निवासी बतावल जा रहल बाने। एकरे अलावा घटना में घायल अन्य लोगन का हालत अब खतरा से बाहर बतावल जा रहल बा। वहीं ये लोगन के परिजन से अधिकारी संपर्क साध रहल बाने और एकरे बाद कुवैत में भारतीय दूतावास से भी संपर्क करके आगे का कार्रवाई कइल जा रहल बा। बता दी कि मंगाब शहर में एगो बहुमंजिला इमारत में आग लगने से 45 भारतीय समेत कुल 49 लोगन का दर्दनाक मौत हो गई रहे। एक बाद भारत सरकार विदेश राज्य मंत्री कीर्तिवर्धन सिंह के कुवैत खातिर रवाना कर देलस। मृतकन में से अधिकांश केरल और तमिलनाडु के निवासी बतावल जा रहल बाने। वहीं अब मृतकन में से 3 गो उत्तर प्रदेश होखले का भी जानकारी सामने आई बाटे। वहीं कुवैत के मीडिया के मुताबिक आग रसोई में लगल रहे। अधिकांश मौत धुआं के कारण भइल और यह हादसा बुधवार के सुबह 4:30 बजे भइल। वहीं आपके बता दें कि एक मतलब ये बा कि आग जोन बा सुबह लगल रहे, जौने वक्त लोग नींद के आगोश में रहे। कुवैत के मीडिया के अनुसार निर्माण कंपनी एनबीटीसी ग्रुप 195 से ज्यादा श्रमिकन के रहे खातिर ये बिल्डिंग किराया पर ले रहे, जिनमें से अधिकांश केरल, तमिलनाडु और उत्तरी राज्य के भारतीय रहत रहे लोग।